इबरत पिरायो ये भी तव्हां वांगुर रमेश मर्द होया बाहू लोडे हलण वारा होया काटन जा कपड़ा पाए सेंट परफ्यूम हणी बाह लोडे हली चोंदा मुंह जड़ो केर ना है अज वनी कब्रुन में दिसो उनन जे अखियुन में किविलु नहीं माकोड़न जा काफला था हलन अल्लाह हुस्न व्यो जवानी वई माल व्या दौलतूं व्यूं ओ मिठा सुभाणे असां जो भी इहो हाल थियण वारो हली कब्रुन जो दिसो हाल सजण भजी भोरा थियूं पैमाल सजण हली कब्रुन जो ओ जन जी जवानी दिसी अकुल होश भुलियो तन जो मड़ त मुकामन मंझ रुलियो यो वाव अजल जो यार घुलियो के अजबिया के वरी काल सजण हली कब्रुन जो ओ मिठा कब्रिस्तान ते वींदा कयो सलाम कंदा कयो कुल पड़ी बख्शींदा कयो उन्हनि कब्रुन के ॾिसी वरी पंहिंजो मौत भी आ